का कहूँ ना, ये हमर घर के भैंसी मन बर घलक मोला टेंशन आथे गा। जब देखबे तब ये निपोर के मन हगते रहिथे अउ खाते रहिथे। एक कन तो थिरा जतिस गा, एक तो खा लेतिस, एक तो हग लेतिस। गऊ, सुबह शाम इखर मन के गोबर माटी हेरे के मारे ना हम हदास हो गेन गा। जेन दिन मोर बस चलही ना, ये सब्बे झन ल डोंगरी में छोड़ के आहूँ सारे मन ला, मरत बचों मैं ह। कइसे रे बेटा भोभला, ते का गोठियाथस अपने अपन आय? भैंसी मन सन बात करत हस का रे आय? एक तो दोनों झन एके प्रजाति के हरो, बात ला पूरा समझत हूँ ना। तैं ह ना वो बड़का दाई मोला ना पागल समझेस का होथे आय? इखर मन सन गोठियाहूँ कही हाय? ए मन ह ना मोर सन गोठियाथे, मैं इखर मन सन नहीं गोठियाऊँ, नहीं जानत रहिस ना तैं ह। देखत हस ये मन बुद्धि भड़वा ला आय, एक कन कहीं मजाक ला घलक नहीं समझे दई, अउ कहिथे, ए मन मोर सन गोठियाथे, मैं इखर सन नहीं गोठियाहूँ। अब काय ले लेबे लइका के लेन बता ना आय। चल बेटा, ला जल्दी जल्दी ना गोबर उबर ला निकाल, अउ अलग वाला भी काम करे लगी है नहीं। एक कन्ना तान बर्तन ह बचे रे टूरा, तेला ना एक कन्ना धो देते, जाने, महूँ ह ना थक गहूँ बेटा, महूँ सियान हो गहूँ। मोर निपोर नहीं धोय भाई बर्तन उर्तन ला, मैं ह ना ए गाय गरू मन के भैंसी के गोबर माटी ल करहूँ, अउ मैं चुप अपन आदमी मन से ना खेले जाहूँ, मीटिंग हे, ते काला जानबे। काय मीटिंग हे रे रोगहा, आय? हफ्ता तक कुल्ला ल धो नहीं सकत हूँ, मीटिंग में जाहूँ कहाथे। थोड़ा सोच भाई ना, बर्तन ला भी धोए लगी, अउ एला गोबर माटी घलक करे लगी। आहूँ ने भड़वा तो झड़का दूँ नहीं तो बाल्टी बाल्टी, हाँ। एक तो मैं तोर सोच नहीं बताऊँ, मैं बता देथों। रोगहा ला जतने रहन दे, रहन दे किथों, अउ इहा करथे, तान के रोटी उटी खा के चुप एती तेती घूमथस भरते हैं। अब कहीं कुछ तोर मुँह ले ची चा सुनाइस ना मोला, यही में रहूँ, अउ उही बाल्टी ना थोथना म धर के तोला पट पट मारहूँ, बता देथों, हाँ। हाँ बड़का दाई, मैं काम ला कर दूँ वो, मारे उरे के धमकी मत दे बड़का दाई, मैं काम ला कर दूँ वो, मैं तुँहर काय बिगाड़े हों वो बड़का दाई, मैं काम ला कर दूँ वो। भाई मोर भोभला बेटा, उसन नहीं कहत हों रे, मैं बस यही काम ला कर देते कहत हों रे। देख ना मोरो हाथ मन ह ना कइसे हो गे बेटा, छाला पड़ गे रे, मान मान के त तोला कहत हों बेटा, तैं ह काबर रोथस एकदम? मैं नहीं रोवत हों बड़का दाई, ए खुशी के आंसू हे बड़का दाई, मैं नहीं रोवत हों, मैं कर लूँ बड़का दाई, मैं नहीं रोवत हों वो। वाह बेटा, खुशी के आंसू हे रे। ले त, ले त, एक कन बर्तन ला भी मांज देबे, अउ एक कन पानी ल भी भर देबे बेटा। एक कन ना ओ कुआं पार वाला डोकरी हे ना, ओ बलाय हे बेटा, एक कन त ओखरे घर बैठे ल चल देतों, हैं। ओ काहे ना बेटा, बहुत दिन हो गे बैठे उठे घलक नहीं हन, त ना गांव के भी इन्फॉर्मेशन ह मोला पता नहीं चल पाथे चुनाव के बारे में। त एक कन ते कर लेतेस, तहन ना बेटा चल देतेस तैं, कदे डहर जाबे ते मीटिंग उटिंग में। ले त बेटा मैं जात हों रे, एक कन है नहीं, एक कन सोहूँ कहत हों बेटा, आलसी आलसी लगत मोला। ए साले, लगत हे मोर जिंदगी पूरा खराब हो गे गा गऊ, पूरा अकल बकल हो गऊँ मैं ह। साले न बिना साले बने से खाए ल मिलत हे न पिए ल मिलत गा इखर मन मारे। चल ददा, ये गाय गरू के पेरा उरा ल हेरन दे, अउ मोला निकलन दे मिले। बर्तन उर्तन घलक मांजे लगी ददा, मोला जानो घलक नहीं कइसे मांजथे ते। हाँ, पूरा बूता म ना, अब मोला लगत भाई मैं पूरा ना गरीब वाला फील करत हों मैं ह। मोला ना मोर बड़का दाई ह कोनो कचरा के डब्बा ल उठा के लाहे, तेकर दिन अतना काम करवाथे। हाँ, मैं जान रहों मैं ह। एसो मोरो बिहाव। कइसे बे टूरा, कहीं बता रे कहीं कुछ बारे में? ये साले नहीं, पूरा आकुल बाकुल लग गे गा आजकल, गाँव के बारे में कहीं पता नहीं चलत हे। अब तहीं पढ़े लिखे रे भाई, अउ तोहरे गली डहर ज्यादा कांड होथे, तहीं बता डर। तैं का मोला अपन बाप के नौकर समझथस का रे, हैं? ते मैं तोला सब अता पता ल देत रहूं मैं ह, साले नहीं तो। बाप पे नहीं जाना रे चिपरू, बाप पे नहीं जाना बेटा, बाप पे जाओगे ना तो मारे जाओगे। हाँ। अरे साले, बाप पे जाओगे तो मारे जाओगे कहाथे। अकल जर कइसे ते अपन बाबू बर कमची ला धरे, हैं? ओला बताओ सर, हैं? साले नहीं तो, वह बाप पे मत जाओ रे, मारा जाएगा कहाथे। अभी एला अपन बाबू के सुरता आवत हे, उतना दिन ले ला कमची ल कमची ल ठठाए तेन भुला गेला। अब तोला कोन बताइस भैया, हैं? तोला कोन बताइस ये सब जब बात ला, हैं? हमन ला कोन बताही रे साले, हैं? हमन पता लगा लेथन। साले तुमन ह घर में पाथो ना, तेनो जान डरथन हमन, हाँ। एदे घर के एदे आदमी पादे के। अते साले हमला मेर अइहा सिखोय ला हाथ रे, हैं? सारे नहीं तो मार पड़ी ना तभी झरझर ले पूरा दांत झर जी तोर। अब छोड़ ना भाई चिपरू, मैं तो मजाक करत रहूं। कहीं बता भाई, तहीं ह ले त, है नहीं? अउ नहीं बताए के मन हे ना, चलो मत बता भाई। लेकिन ना भाई, ये कमची वाला बात हे ना भाई, लीक मत होय भाई। घर के आन बान शान अउ का का कहिथे तेकर सवाल हे भाई, हैं भाई? तैं मत डरा रे साले, बात हे ना तोर मोर तक के रही, अब तीसरा आदमी तक के नहीं जा सके, हैं? चल बेटा ले, बने खुश रहा है जिंदगी में, चल। अब मैं का बोलूं भाई चिपरू, ते तो मोर बारे में जानथच। भात मांगथों त राजमा चावल ला दे देथे, साग मांगथों त पालक पनीर ला दे देथे। मैं तोला काय मोर जिंदगी में तोला का बताओं भाई, पूरा दुखे दुखे भाई, चना उना मन ला भुलाई गे ना महा। न तहू मन नी लेगत हो कोनो डहर चना उना खवाए बर, त काय भाई पूरा दुखे दुखे भाई, अब काय बताओं तोला। ए बात के ना भाई नंदू, ए बात के दुख तो महू ल हे भाई, कि हमू मन साले ह, ए ठाड़ अच्छा वाला सीजन चलत हे चना खाए वाला, तान चना ह पूरा इहा हो जाही, तान हमला चना खाए के मन लगी, ओखर ले जब तक चना हे तब तक खा लेतेन कि महू कहत रहूं। मैं तो कहत हूं भाई, चल जाथन, अउ भोभला भाई भी ले जबो, तान चना उना खेत में जाथन, ओ चरचर ले खाथन, वाथन चुप घर डहर, है नहीं, ओही ल खाबे त खाए बर के लगथे साले ह गा। नाम तो लेथस रे ते भोभला उभला के कहिके, लेकिन ये साले ह रहिथे कहाँ तेने नहीं दिखे। हमला दू दिन ले हो गे, वो दिखबे नहीं करे। सारे अइसे लुका हे नहीं, जानो मनो बेंदरा हे ना, पूछी ल खन के फेंक देथे, अइसे बक्के हो गे हे। हाँ भाई, महू ल तो तीन चार दिन हो गे, सारे दिखबे नहीं करे हे। कहाँ आथे, कहाँ जाथे ते, वो डबरा डहर गे रहूं तभो नहीं दिखिस हे, नहीं तो साले मछरी पकड़त उही मेर दिन भर पड़े रहेगा। भाई के सारे ह घर डहर जाबो ना तभी मिलही, चल तो घर डहर जाथन, पता लगाथन काय करत ओ टुरा ह। हाँ, हाँ, घर डहर तो जाए त लगही भाई, तभे पता चलही। साले ना, शादी उदी करे लगही जी। माँ कसम भाई, पूरा ना ये बर्तन उर्तन धोई के मारे सारे ह पूरा हाथ के लकीरे मेटा गे। लकीर ला देखाथों पंडित ला त किथे, वो तो नहीं है बेटा, अइसे किथे। बिना शादी करे नहीं बने, हाँ, नहीं तो बड़का दाई ह मोर हाथ के लकीर ला ना पूरा इसने धोआ धोआ के मिटवा डरही दादा। हाँ, मोर शादी करे ले लगही। अबे चिपरू, ओ दे तो भोभला हरे करे, ओ वहाँ कहाँ दे, काखर ला वहाँ बर्तन भाड़ा धोवत हे। दिखत तो महू ला हे रे, ओ टुरा ह काखर ला धोवत हे। चल तो पूछबो, ए सारे हमर डहर बइठथे तो कुछ नहीं करता, मैं बाबा घर में जाके सोता है, खाता है, अइसे किथे। चल तो सारे ला आज बने पकड़े रंगे हाथ, चल तो चमकान दे आज ओला। अउ चला, साले आजे उतरे सारे खाल्हे डहर, चला तो देखबो ओला। अउ गा, गांव के छोटे गौंटिया काय करत गा, वहा दे, बर्तन उर्तन के दुकान खोले का गा, गांव के गौंटिया ह? कोन बे, साले ह धंधा के टाइम बिजी करत मोला हे, बर्तन उर्तन ला मांजन दो बे, साले हो, ताना बाद में हो जाओ, मांगे में बेरा म। देखत हस रे चिपरू एखर अकल ला हे, लेकिन मुड़ी ला उठा के नहीं देखत हे कि कोन हे कहिके। अउ सारे हमला मंगइया उंगइया आए कहत हे। अब कैसे करबे सारे ह, हैं? जानथस एखर बारे में तो। चिल्ला सारे तब देखही रहला। अबे भोभला, एती ल देखबे, सारे, कोन हरन मन बे, आय? ये सारे मन ह कोन रे? धोए मांजे के टाइम कोन आथे साले काम के बेरा में? काय रे साले, आय, काय? अबे तुमन रे? अरे, नहीं जानत रहों भाई, बताओ, कैसे आना होइस भाई तुंहर एती? बस भाई, ये दही डाले गुजरत रहेन, तोरे घर जात हन कहिके, अउ यहाँ देखन त तिही यहाँ दे तरिया मोहा दे बर्तन भाड़ा धर के वहाँ मांजे ला हस। त बस ये दे तोरे किरपा हे भाई, तुही ल देखे बर जात रहेन। ए ह भाई, ए ह सेवा त आय भाई, कतेक ला कमाही भाई हमर घर बड़का दाई ह, अइसे कि ना मैं ह ना मांजे उंजे बर आ गेंव भाई, ये समय निकाल के। त तेंह कहत रहे रे भोभला, घर के मैं आड़ी काड़ी नइ करों कहिके, अउ बे बनिहार मन करथे पूरा काम ला कहिके, त यहाँ का तेंह बड़े बड़े वहाँ गंजी बटलोही मन ला धर के आत रे मांजे बर। अब भाई सब बनिहार मन ना छुट्टी में भाई, तेखर सेती ना मिही चल, अब का है, कतेक ला बनिहार उनिहार लइहा करबे, अब बड़का दाई भी आराम कर ली ना, मैं धर के आंव भाई, ही है सोच के। वारे सारे देखत हस हमन ला कइसे चूतिया बनाथे। एकर बड़का दाई ह ने नंदू, मारे होही बेटा ला ठेंगा ठेंगा। नइ करबे त तोर मार पड़ही, नइ त खाना उना नइ दुहूं अइसे कहिके। तेखर सेती आए हे, लबारी मारत हमर जगह। अब हमन ला वहाँ अक्कल देवत हे सारे, आए मैं बता देख ले वहाँ एकदम संस्कारी लइका बनत हे, देखत हस? बने होगे रे भाई, एती आ गेन ते तोर सबे चीज ला हमन ला दिख गे। नइ त बात तो ते अइसे करथस, जानो मनो गाँव गौंटिया भाई, तीन चार गाँव गौंटिया हरे तइसे बक के। काहे कुछ देबे, त भाई ह ये सब चीज ला नइ खाबे, एकदम प्रोफेशनल वाला खाथे अइसे कहिथे। अउ देखबे सारे वहाँ दे गंजी बटलोही धर के एमन मांजे ल भिड़े हे। अब भाई, यहाँ त भाई काम, ये ना, बस अइसने आ गेंव भाई मैं, तैं जानथस ना मोर काम ला। हव, तोर काम ला, तोर काम ला पूरा देख के अच्छा तरीका से जान रहेन भाई, तोर प्रोफेशनल काम ला। ये हवे तोर झाड़ू उड़ू मारे के, बर्तन उर्तन धोए वाला। अब पता चलिस रे तोर बारे में सारे। साले नहीं भयानक नखरा दिखाए, एला नहीं खाओं, ओला नहीं खाओं, एला खाथों भाई मैं, एला खाथों, ओला खाथों कहिके। अब मर साले तैं ना, तोला अब सूखा गाकड़ बर नहीं पूछों मैं, हाँ। एला ना भाई नंदू, अब एला पापड़ उपड़ बर ना कहीं चीज बर नहीं पूछन एला। एला ठाड़ ना सूखा, अइसने साग ला खवाबो, हाँ। एला कीमती नखरा मारे सारे ह। अबे ये साग में झोर नहीं है, वो नहीं है, हमन अइसन नहीं खान, हम लोग अलग खाते हैं कहिके। अब साले तैं हमर जगह, तेरे को अलग खिलाते हैं हम लोग, हाँ। एला ना भाई चिपरू, अदौरी बरी ल देबो, अउ हमन ना पूरा रखे बरी भर ला खाबो। ए अदौरी बरी ल खा के साले ना जीवन में अपन करी हमर संग जाही त, हाँ। अतना गोठियाथे ना, ये नहीं करता, वो नहीं करता कहिके, अब दिख जाही सारे के, हाँ। नहीं रे भाई, अइसन मत करो भाई रे, मैं तुमन ला अइसने कहे रहों भाई रे, तुमन एकदम दिल में ले ले रहो भाई रे, तेकर सेती महूं अइसने मजाक मजाक में कहि परों भाई, मोला माफ कर दो भाई। मैं का जानों भाई, तुमन ला इही डर संघर जी के भाई। चल बे उठ, साले, अइसने मजाक करत रहेन हमन तो, साले अइसन काम उम ला नइ करबे बे, घर के त कइसे बनही, तहूं अलकरहा गोठियाथस। अरे हमू मन करथन रे भाई घर के काम ला, चल उठ। नहीं भाई, तुमन मोर मजाक उड़ाहू भाई, रद्द दम बे। मैं नहीं जानों भाई, घर के काम ला करे लगथे भाई, गरीब गुंडा आदमी भाई। अबे चुप रे, तुही कहा रे भाई, उठे बर। ये सारे एकदम मजाक मजाक ला घलक नहीं समझे गा, वहाँ रोए उल बैठ गे, डौकी उकी जात बक के। बेटा भोभला, ये तो अच्छा बात हे रे, ते घर के काम ला करत हस, साले ओखरे बर तो रे थकते हैं। चल उठ, चल जाबो, चना उना खाए बर हो जा रहा है, चल उठ बेटा, चल। त तुमन ह मोला माफ कर दो भाई, आए, जतना तुमन ला कहे रहों, काय का तेला भुला गो भाई। अबे भोभला, जिस दोस्ती में साले तू तू मैं मैं ना हो, दोस्ती किस काम का है? चल बे, चल उठ, सारे तहूं एकदम। अरे भाई, मैं तो घबरा गे रहों, तुमन ला नहीं लेगही मोला कोनो डहर अइसे कहिके। का है भाई, मोला समझथस नहीं, मोर काम ला एकदम हाई प्रोफेशनल बनी रहिथे, तेखर मैं ह घबरा गे रहों भाई। चल त चल बोली, हुई चना उना खाए बर, हैं? चना उना खाबो सारे ला, अच्छा चना चिमोट के, है नहीं? हाँ भाई, बिल्कुल चल, चना उना खाबो सारे ला एकदम दपट के, है नहीं? चलो त जाबो इधर। ए दू ठन गंजी अउ बचे हे, तेला मांजन दे, तहन चलबो, आए भाई। अरे भैया, जरूरी हे, अब ते गंजी उंजी बटलोही उटलोही धर के आ, त मांज के आबे रे भाई, है नहीं? चल, त कनोदे में रुकत हन तोला, ते जल्दी कुन घर ले आबे, आए? हाँ भाई, ले तब मैं, तुमन जाओ, मैं ना एला खतम करके आत हूँ मांज मुंजा के। चल ठीक हे, त हमन चलत हन। चलो तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो, अउ मिलथन अगले वीडियो में। अब आप मन ह कमेंट करके बताओ कि आप मन कोन कोन गांव के हरो अउ कदे कदे में के हरो। कलघा चलथन भैया अपन अपन गांव, अपन अपन शहर। चलो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो। मिलथन अगले वीडियो में।